नारियल के नाम में आगे खसू। एक ना, आगी ताप दे। आगी तापो चल। ये देख परी हा, मुंह फुला दे हे, मामा लेके नहीं जात हे कहीं। जय जोहार संगवारी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। भैया दे, चालू करतेच रहे हो। आन तक। तो संगवारी हो, आज अभी मतलब दुकान उकान जाना है कपड़ा छोड़े बर, अउ कुछ दिन से मोर वीडियो नहीं आवत रहिस हे, काबर कि रायपुर गे रहे हों, वहाँ टाइम नहीं मिलत रहिस मोला, स्टूडियो गे रहे हों, थोड़ा सा लाइव आए रहे हों, आप मन देखेच हो। तो अभी खाना वाना भी, अभी चूल्हा बरे नहीं है, अउ माँ ह रेडी होत हे, तो परी ल ना घुमात हन हमन, नहीं लेके जाने से करके, घूमे ल जात हन से करके। देखो ना कैसे तैयार होत हे। नहीं लेके जान, नहीं लेके जान परी ला। जय जोहार संगवारी हो, कही तो हम लेगी ना, ना परी। हाँ, बोलबे तब लेगहूँ, चल। हाँ, ले कही दे। कान्हा मन कथे जय जोहार संगवारी हो, विधि भी कथे जय जोहार संगवारी हो। चल तो परी कतो। ये हमर घर है। बोलना। करना। ये हमर घर है, ये तुहर घर है। जय जोहार संगवारी हो। ये देख परी हा, मुंह फुला दे हे, मामा लेके नहीं जात हे कहीं। जय जोहार संगवारी हो, कना तहन कही। लिपस्टिक लगाए हो। अउ लिपस्टिक लगाए हे मस्त। दिखा, दिखा। तब लेके जाही। लिपस्टिक ला देख ना। कना ऐसे जय जोहार संगवारी हो, ये तुहर घर है, ये हमर घर है। कना हो। रेमटी। नहीं लेके जाओं मैं, बोलही तभे बोलबे लेके तब लेगी। बोलही तभे लेके जाहूँ, फिर नहीं लेके जाऊँ। तभी दाई, दाई बैठे हे ठंडा में। आज स्वेटर पहिने, नहीं पहिना तीस। जाबे त नहीं जास? हैं? बोलना तत लेगही रे। ओए। मस्त कान्हा मन बोलथे, देखा देत रे, कान्हा मन बोले तेला। जाबे? हैं? बोलना। बोलना वो। बोल त। त बोलना त रे। बोल, ऐसे बात चटर चटर बोलथस। त बोलना त। क्या? जय जोहार संगवारी हो, ऐसे बोल तो। अरे वो सब ला छोड़ ना, तो जय जोहार संगवारी हो बोल तो। चल, जय जोहार संगवारी हो। बोलना, कान्हा मन मस्त बोले हे। ए, नहीं, भाई के नहीं लेगा, नहीं लेगा, नहीं ले, भाई के हट, नहीं लेके जा, हट, हट, हट। बोलना तत लेगही। संगवारी हो, अभी मस्त आगी उगी तापे बर जलाए रहेन चूल्हा ले दे, अउ हमर मन कर स्पेशल हमर मेहमान आए हे आगी तापे बर, दाई कर हावे अभी। ए, भाग गे। अरे, हैप्पी। जरा से जरा दी कहिके। भाग गे। ए दे, ए दे, अरे। ए, नारियल ले, नारियल, नारियल। आ, नारियल खाबे, आ। हैप्पी, हैप्पी है, नारियल खाएगा। हैप्पी नारियल खाएगा। नारियल के नाम में आगे खसू। हैप्पी। एक ना, आगी ताप दे। आगी तापो चला। आजा। हाँ, सुन डरिस। कहीं तो राजा न देखा थे रे। तोर आवाज ला सुनत कान देखो। तोर आवाज कोई फरक नहीं पड़त। हाँ, अरे। बैठ जा, बैठ। बैठ रे, हैप्पी। धर, धर, धर। धर, धर, धर। अरे, पकड़, पकड़। पकड़, हैप्पी, पकड़, पकड़, पकड़। अच्छा, निम्मी है रे। जानी दुश्मन ओकर। तो संगवारी हो, मस्त हमन आगी तापत रहेन, आग ला जला के, अउ यहू कन माँ बैठे हवे, ये दे। अउ अभी मोला एक ठो काम मिले हे, देख सकत हो, आगी तापत रहेन, बढ़िया अंगार मन अभी भी जलत हे, आँच हवे अब्बड़। आँच हवे। त अभी संगवारी हो, मोला जाना है कपड़ा छोड़े बर सेक्टर 2 मार्केट, जीजा के संग म। अभी जात जात जीजा ल लेके जाहूँ। डिग्गी में डालूँ कहीं नहीं मैं। ये दे, यही कपड़ा ला लेके जाना है मोला अभी। नहीं है, नहीं है, नहीं है। तो अभी डिग्गी में डालत हूँ। चलो संगवारी हो, मैं गाड़ी में बैठ गया हूँ। गाड़ी में बैठे के बाद अभी जात हूँ, जीजा ला लेके जाहूँ। तो संगवारी हो, हमन सामान वामान लेके जावत हन, अउ वहाँ गे रहेंव ना, तो बहुत दिन बाद गे हूँ। कम से कम बचपन में जब पापा के साथ आवत रहेंव ना साइकिल में, तब के आत रहेंव। अउ पीछे तरफ, मतलब दुकान सामने में पड़थे, पीछे तरफ जाबे त कुकुर बंधाए रथे, एक घाव में चाबे असन कर दे रहा। अभी मास्टर भी चिन्ह डरिस। बहुत पुराना दुकान है, पापा शुरुआत मतलब यहीं से कर दिस। वो दुकान ला दिखा नहीं पाया हूँ, काबर बनात रहते तो अच्छा नहीं लगे तेकर सेती। चलो अब घर जात हन, जीजा चलावत हे गाड़ी। अउ सेक्टर एरिया में आबे त बिकट ठंडा लगथे। ठंडा लगथे। गोड़ मन पूरा ठनठना गे हे मोर। चप्पल पहिने हँव अउ स्वेटर के चैन भी खराब हो गे। बनवाहूँ बनवाहूँ कथों, भुला जाथे। शीत देखो, शीत, शीत, कोहरा। सेक्टर डहन पेड़ जादा रथे करके ना, बड़ जादा ठंडा लगथे। इधर ठंडा हे लेकिन। हैं? इधर बहुत ठंडा हे, वही तो बात। अउ वही अपन एरिया में चल अपन एरिया में जाबो तहन देखबे नहीं लगे। एती कल सही जात हन, ओती नहीं लगे, देखबे गरम गरम लगे। चलो घर चलते हैं। तो अभी संगवारी हो घर में आ गे हूँ अउ अभी हमन खाना खाए बर बैठत हन, करीबन 10 बज गे हे। अभी निकालत हे, सुबेरे के सब्जी उब्जी बचे हे, बंदे भाजी बनाए रहे, ठंडा ठंडा। ए दे संगवारी हो, खाना हेरत हों, ठंडा में कुरकुर कुरकुर लगत हे, एकदम जी नहीं होत हे। कति जान खान अउ कति जान सुतन, अइसे हो गे हे। चलो संगवारी हो, खाना खाथन, खाना खाए के बाद मिलबो। तब तक मैं मोबाइल ला चार्जिंग लगा देथों, चार्जिंग नहीं मोबाइल में। ऊँघावत रही संगवारी हो, देखो ये दे। हैं? नींद आत हे, बताओ। रुमसुम रुमसुम मस्त आगी ते सेकत हे। नींद आत हे कुमुदनी ला। खाना उना खा के हमेशा रोज इसने आगी सेकथन संगवारी हो मन। एक तो ठंडा भी एकदम बढ़ गे हे, दुकान ले आना तो ज़्यादा लगत रहिस। देखा था? जा सो जा, जा। हाँ, तो पापा कैसे करे? जो सूतत तो हे त जी ऊँघात हे। गरम गरम बने लगथे रे। पापा अंदर डान गोभी सुधारत। हजार हजार के कंबल ले हूँ, तिहा ले ओढ़ा नहीं सकते। ठंडा महसूस होथे। निकलिस हे का ठन? नहीं, अभी तक तो नहीं दिखे, जो निकाले हूँ तीच मन हवे। कीड़ा रिहिस गोभी में, थोड़ा सा एक ठन नान चन निकलिस, ओकर बाद निकलत नहीं है, तो वही ला देखत हे। का जाना सूत ना। हाँ, तो पापा हे करे तहन सो। चलो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक रखथन, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। दाल भात चूर गे, हमर कहानी पूर गे।